त मैं मोर साथ अइसना हो जाही करके कभी सोचे नहीं रहेंव संगवारी हो, करंट के लग गे मोला। अउ मोर संग म अतेक जन यूट्यूबर दीदी मिल जाही करके घलो नहीं सोचे रहेंव। त जय जोहार, मैं ले चलत हूँ आप मन ला सगनी गाँव। त आखिरकार मैं दवादा पहुँच गे रहेंव, जिहाँ ले हमन बरात जाबो तिहाँ। अउ ये हरे ओकर घर। अउ ये तरफ चलत हे बरात जाए बर तैयारी, बहुत अच्छा जोरों शोरों से संगवारी हो। त आखिरकार हमन पहुँच गे रहेन सगनी गाँव, सगनी घाट, जिहाँ हमर रामायण मंडली दीदी मन रथे, दीपिका साहू मन, तिहाँ संगवारी हो। ओकर बाद नाश्ता वास्ता लइस हे, जिहाँ मोर भांची अउ मोर बहिनी मन नाश्ता खात रहिस, अउ मैं सोचे नहीं रहेंव कि मोर साथ अइसने प्रैंक हो जाही। ओकर बाद एती बाजा वाला मन परघाय लइस, त भारी गोल भांवर नाचत रहे, भारी खुश होके। अउ ए तरफ चलत रहिस हे समधी भेंट। ओकर बाद हमन नाचे के चालू करेन, बहुत ज्यादा नाचत रहेंव, बहुत मजा आइस संगवारी हो, भारी नाचत रहेन, भांचा भी नाचत संग। अउ ए तरफ मोर भाई मन आइस हे, भाभी भी आइस संगवारी हो, कइसे लगत कमेंट में बताओ भाभी। अउ देखो संगवारी हो, बहुत अच्छा हे, पूजा वूजा चलत हे। अउ देखो बहुत अच्छा लगत हे, मोला तो बहुत बढ़िया लगत हे। अउ संगवारी हो, ए तरफ पान वान भी खवाई देखबे। अउ दे, ओकर बाद भाभी ला उठाए के प्लान बनात रहिस हे मन ह, त उठा नहीं पाइस हे। ओकर बाद हार वार पहनाइस हे संगवारी हो संगे संग। अउ आखिरकार उठाई डरिस हमर भाभी ला, अउ हमू मन देखथन हमर भाई ला उठा पाथन कि नहीं उठा। ओकर बाद हमू मन उठा डरेन अपन भाई ला, अउ हार पहना दिस, बहुत अच्छा लगिस संगवारी। अउ ओकर बाद ये बाजा वाला कर पैसा नहीं रहिस हे गुटखा खाए बर, त ये पैसा बर, मतलब पैसा रखे रहिस तेला बिनत रहे संगवारी हो। देखो आ दे बाजा धरे छे, बजाते छे, अउ कतरा नाचत हन हमन ए तरफ। देखो पिंटू भाई भी नम बहुत नाचत हे। ओकर बाद हमन भाई ला भी बहुत नचान, बहुत खुश रहिस हे, बहुत नाचत रहिस वहू ह, अउ हमू मन नाचत रहेन संगे संग, भारी मजा आइस हमन ला संगवारी हो, बहुत तगड़ा माहौल रहिस उहाँ के। ओकर बाद हमन खाना वाना खा हन, बहुत अच्छा लगिस हे। ओकर बाद ए तरफ टिकावन टिके ला आइस हमर दीपिका दीदी, जे बहुत खुश रहिस हे, अउ बहुत दुखी भी रहिस हे अपन दीदी के बिहाव देखत, साथ में फोटो वोटो भी खींचा। अउ रात के 12 बज गे संगवारी, बहुत नींद लगत रहिस हे। अउ ए तरफ हवन के कार्यक्रम भी चालू हो गे संगे संग।